baby. Oh, don't be very baby. Just like black. Oh no. Chocolate. Come on, baby. Come on. Oh my God. Yes. Oh no. Kain mata kor delu. Kiss de. Te baapre bade lagila be. Tike khota khota tike lagila. Mata kor delu jela. মতে বলে লাগিলা বাপা আনতে চলছিল আমি লাঠি করে বেন বেবিয়া ऐसा दिल मेरा দিদি কিরকম আছো ভালো আছো আমি ভালো আছো তুমি কেমন আছো আমি ঠিক আছি তোমার শ্বশুর কিরকম আছে ভালো আছে আমার শ্বশুরকে গাজিয়ে গেছে হ্যাঁ তোমার শ্বশুরকে মেডিকেল নিয়ে ঠিক করে দিতে হবে ঠিক আছে আমি তোমাকে বিয়ে করব বুঝিস আমি তোমাকে বিয়ে করব না না ওইরকম কইলাম তোমাকে গালাগালি দেব না তোমার বাড়ি আসবো বাদাম কাজ করবো বুঝিস এইটা লাভ হবে না কি করব পিতা করলা কাজ করো ওইটা লাভ হবে ওইটা করবো না আমি ঘুমটা কাজ করবো ও বেবি ও মাই আল্লাহ করবেন মুতা ধরে লিখ দিত ঠিক আছে अबे ये तू काय की में क्यों तुझे तेरा कुत्ते लोग की जान बांधती है क्यों मरी थी उसका ए राज बस ले बस ये क्या तू जान की बे क्या बाबा तो मम्मी बे मम्मी तो ताली दी थी ना एक इंग्लिश दी थी बे इंग्लिश दी थी हां मूवी इंग्लिश पाठ बोली थी क्विज कर दिबे आधा दी करे तो ईश्वर ना कोन बे मत कर ना हां से ओडिया बुझियो नेला इंग्लिश लो कत बताबो हां तू इंग्लिश रे कहलु मैं इंग्लिश में कहबी एक्सक्यूज मी सेमिति नु बे केमिति बे हेलो हेलो नु बे हेलो पियादो Yellow. Yare hello. Hello. Hello boo. English में कोई भी. Hello. Hello. Excuse me. तुम अपना कार का होती. सिया को जी झाड़ा लग जेन लड़की को पढ़ाओ. सामान्य होती टपट दीदी ना बढ़िया सुंदर अच्छी जमीते सेटिंग करी आपको केलाल नहीं पड़ेगी बुला को जमीते मालिक ही पड़ेगी पुत्र खेती नहीं बापा हालो इंग्लिश मोलो इंग्लिश 10 to 10 मत ना इंग्लिश ले कांदी बाग गीता हुई तू कांदी को इंग्लिश ले कांदी काई कांदी Oh my God! Oh no! Oh wait! Mommy! Suki! Oh God! Ew! Oh my God!